राधे राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, मैं भी एकदम मस्त हूँ। संगवारी हो, अभी बज गे हवे 11 और आज बहुत लेट हो गे संगवारी हो, थोड़ा से काम वाम करत रहेन तो अभी मैं नहाए हूँ और अभी हॉस्पिटल लेके जाना हे बाबू ला। जल्दी में हूँ संगवारी हो बहुत। और मोर बेटू का करत दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, खेलत हे, देखो, देख, ए साड़ी ला, इतना अच्छा घड़ी रहिस हेवे, तेला पूरा खराब कर दिया लड़का। कैसे कान्हा? देखो ना कैसे देखा, बहुत बदमाश हो गया है तू। कैसे बेटा, इसको क्यों निकाल दिया? पूरा खराब कर दिया। ये दे संगवारी हो, घर पहिने बर सब साड़ी मन ला सिलवाए बर दूहूँ करके निकाले हूँ, एकदम पतला पतला हे, ऐसे करके ये भी अच्छा लगिस हे तो तीन ठो निकाले हूँ। और देखो ये बाबू कैसे करत हे, कैसे कर ला, चल हॉस्पिटल जाना बेटा भीतरे। तो पहुँच गए ना मन हॉस्पिटल, अभी बहुत बदमाशी करत हेवे। दे हो दे काउंटर में हेवे, पर्ची बनवात हे। और ये कौन सा हॉस्पिटल हे? कालीबाड़ी हरे संगवारी हो, जिला हॉस्पिटल के नाम से जानथे एला। और यही मोर डिलीवरी भी होहे, नन्ना मुन्ना राही मोर यहीं से आए। नहीं रो, पति देव हा काउंटर में हे, अभी मस्ती करत हे। अरे हो मोर बेटू कतेक मस्ती आवत तेला। हाँ, जैसे जैसे बड़े होथे ना, एकर मस्ती एकदम बढ़ गे हे ना बेटा। कैसे? यहाँ छोटे छोटे दीदी भैया देख रहे हैं ना, देख तो बता, तू इधर से बता, मत करना, मत कर उसको, छोड़। तो दे बन गे काउंटर में पर्ची, अब हमन जात हन अंदर फिर चेकअप करवाए बर। हाँ बेटा, ये दे रखियो ना हाथ में। अरे हो, अभी बज गे हवे 2 और आज बहुत लेट हो गे संगवारी हो खाना बनाए में। बाबू ला हॉस्पिटल लेके गे रहे हो तो छोटे से क्लिप आगे आप मन देखे हो, डाले हो मैं हा। और अभी मैं बनात हूँ का सब्जी दिखात हूँ। और मोर किचन भी चेंज हो चुके हे संगवारी हो, पहले अंदर में रहिसे, अब मैं यहाँ थोड़ा से सामने वाले रूम में ला ले हूँ किचन ला, काबर कि बहुत ज्यादा गर्मी हे। और अब मोर बेटू भी बड़े हो संगवारी हो, तो ओला खेले वेले बर हेल्प वेल्प जगह मिले करके ना चेंज करे हो। तो चलो का सब्जी बनात हो दिखात हो आप मन ला। और मोर बेटू गे हे अभी अपन पापा के दुकान, वो पापड़ ला तले हो और सब्जी बनत हे मोर यहाँ पास सेमी और आलू की सब्जी बनत संगवारी हो। और चावल, सेमी आलू की सब्जी, चावल और दाल बना। 7 महीना होगे संगवारी हो, तो कुछ कुछ थोड़ा थोड़ा खाथे, तो दाल वाल पिलाए ल पड़थे ओला। ओकर नाम से डेली अभी मैं दाल वाल बनाथों। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। और अभी बहुत ज्यादा गर्मी लगत हे, 2 बज गे हे। आज खाना खात पता नहीं कितना बजही। तो चलो बने रहो वीडियो में और लास्ट तक देखे करो संगवारी हो, वीडियो ला स्किप मत करे करो। तो चलो बने रहो वीडियो में। तो ये दे बन गे मोर सब्जी, थोड़ा से चपचपा टाइप के बना हो, इति मोर दाल बनत हे, इति मोर भात भी बन गे। यो बने रहो वीडियो में। खाना वाना खाए के बाद मिलथन, 2:30 बज गे हे, आधा घंटा में बन गे खाना पीना। बने रहो वीडियो में। यो अभी शाम के बज गे हावे 7:30 और मैं बनात हूँ अभी खाना। अरे यो मैं बनात हूँ दाल भात वाले खिचड़ी। अब ये दे मोर बेटू एती बैठ के झांक के देखत हे का बनात हे मम्मी करके ना। बेटा का खाएगा कान्हा तू? जतेक के बैठे नहीं संगवारी हो, सूपा ल खींचत हे, तैला खींचत हे, ओला खींचत हे। अब ये दे पति देव अभी काम करके आइस हावे ना बेटा। हाँ, जिसका बर्तन रहता है ना, जिसको देते हैं, उसका नाम लिखाया रहता है। और दे हमारे यहाँ के कुकुर ह बैठे हवे, ये थोड़ा सामने हो गए मस्त संगवारी हो ना बेटा। यहाँ मस्त जगह बड़े हेवे करके ना यही शिफ्ट करे हूँ किचन ला। देखो अपन बर कितना सारा सामान रखे खेले बर ना रे, तब भी वो खेलत हे, सूपा ल खींचत हे। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। संगवारी हो, मसाला भुंजा के और मैं यहाँ डाल दे हूँ दाल चावल ला। अब एमे थोड़ा से पानी डालहूँ संगवारी हो, हल्का से भूंजे के बाद। अब एदे मोर बेटू इंतजार करत हे, कब बनही त खाहूँ करके ना जी, ना काना। देखा संगवारी हो, एती चूल्हा जलत हे, गैस ह त का जलत हे करके ना बेटा। राजा, कान्हा, ओ दे बेटा, डॉगी, डॉगी, उधर डॉगी है। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। संगवारी हो, आज हमन ला खाना वाना खात ले 3:30 बज गे रिहिस संगवारी हो। ओकर बाद फिर मैं बर्तन वर्तन मांजे हों, तो वही 4:30, 4:45 हो गे रिहिस। फिर मोर नींद लगत रहिस, तो मैं सो गे रहेंव बाबू सुलात सुलात। तो हमन आज दोनों झन 6 बजे उठे हन संगवारी हो। तो आज बस दाल भात खिचड़ी बनात हों, काबर कि आज एकदम टाइम से खाएन ना खाना, तो भूख भी नहीं लगत हेवे। और गर्मी दिन में भूख कम लगथे, पानी प्यास ज़्यादा लगथे। और बाबू ला तो केला खिलाए हों मैं हा, और अभी एला खिलाहूँ। क्या खाएगा? देखथों संगवारी हो, एखर बर अभी मैं का बनाओं समझ नहीं आत हे। दाल रखाए, दाल चावल भी खिला सकथों एला, नहीं तो मखाना रखाए, मखाना के कुछ बना के खिला देथों, फ्रूट्स डाल के, थोड़ा से ओला घी में तल के ना, ओला रोस्ट बना के ऐसे खिला देथों। चलो संगवारी हो, मिलथों आप मन ला मैं थोड़ा देर के बाद। रोवत हे बाबू। क्या हो गया बेटू, क्या हो गया राजा, क्या हो गया भैया, क्या हो गया? चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में।